जय जोहार संगवारी मन, स्वागत हे आपके अपन चैनल वेज नॉन वेज छत्तीसगढ़ में। संगवारी मन, आज बहुत दिन बाद बनाए हन, अउ देखा हमन बनात हन छत्तीसगढ़िया साग। अउ छत्तीसगढ़िया साग देखा हमर का, ये हरे मखना, मतलब एला बाहर में, छत्तीसगढ़ ले बाहर एला कद्दू कहिथे, हमर एती मखना कहिथे। तो मखना के बरी के साग, ये देखा टमाटर, ये आलू देखा छिलात हवय, आलू डारबो एमा। तो अउ एमा मुनगा डारबो संगवारी मन, तो आगू देखाहूँ मैं ह। तो ये हमर आगी बर गे हवय, एमा रख देबो कढ़ाई। संगवारी मन, हमन के कढ़ाई बढ़िया गरम हो गे, एमा डाल देबो फल्ली तेल। एमा आप मन सरसों तेल भी ले सकथा, कोई जरूरी नहीं फल्ली तेल लेना हे। अउ हमन बरी ला भून लेबो। अब पीहू देखा के हे, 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 हे करत हे। देखा, ये देखो। एला लाल के होत ले भूंजबो हमन। हाँ? हाँ। देखा संगवारी मन, बढ़िया से हमर बरी भुंजा गे लाल के होत ले। ए, कैसे करत हे पीहू? एला निकाल लेबो। संगवारी मन, निकाल ले हन बरी ला। अब एमा फिर से डाल लेबो हमन तेल। तेल ला आप मन अपन हिसाब से ले सकथा, जरूरी नहीं कि हमन जतका डालत हन ओतके डारी। अउ एमा डाल देबो हम, देखा, ये ननकी बरी हमर, ये ननकी बरी, ये देख सकथा, ननकी बरी डालबो एमा। आज मिंझरा बनाबो, मखना बरी अउ ननकी बरी के, दोनों भून देबो। संगवारी मन देखा, ये लाल होके भुंजा गे हुआ बढ़िया। अउ फिर से तेल ले लेबो संगवारी मन। तेल के आप मन ज्यादा यूज करत हो तो करिहा, नहीं तो जरूरी नहीं है, थोर थोर तर ले हा। अउ मुनगा डाल देबो संगवारी, देख ला, छील के रखे देखा, छील अउ काट के रख दे हन, एला बढ़िया धो ले हन। एला बढ़िया से भून लेबो। देखा संगवारी मन, बढ़िया से भुंजा गे, देखा लाल लाल हो गे हवय, अउ हमर आगी बढ़िया बरत हवय। अरे बदमाशी बहुत करथे संगवारी मन पीहू ह। थोड़ा चुप रहेगा ना पीहू। संगवारी मन निकल गे हे, एमा फिर से तेल ले लेबो। संगवारी मन, आप मन कहत हो कि इतने कन तेल कैसे खाथे मन के, त ए छत्तीसगढ़िया साग में संगवारी मन तेल बिना सिट्ठा हे। अबे देखा, हमन आलू ला काट ले हन दू ठन, बढ़िया साइज के आलू हे, ये लो बढ़िया से भून लेबो। तो संगवारी मन, हमर आलू बढ़िया से भुजा गे हवय, लाली लाली हो गे हे। अब एला निकाल के रख लेबो। तो संगवारी मन, फिर से हमन तेल डाल लेबो। एमा डाल देबो हमन, एमा डाल देबो सरसों, सरसों के फोरन। ये देख सकथव, हमन तीर अभी मेथी नहीं है, अभी मेथी थोड़ा कम आथे, तो कम, मतलब सूखा वाला यूज करत हन। और हमर पालक वो दे, और टमाटर ला डाल देबो एमा, और मिर्चा काट के रखे हन। बढ़िया से भून लेबो टमाटर के मिर्चा ला हमन। संगवारी मन, एला बढ़िया से गले बर हमन एमा डाल देबो नमक स्वाद अनुसार, अउ एमा डाल देबो संगवारी मन हमर हरदी। ये दोनों ला डाल दे, देखिए पानी एमा छूटे लगही। बढ़िया से गल जाही टमाटर हमर, ओकर बाद एला बढ़िया भूनबो। ये देखा, थोड़ा कलर चेंज हो गया सर। अब एमा डाल देबो हमन, देखा, मेथी अउ पालक ला। हल्का सा धनिया हे हमन। भूनबो संगवारी मन बढ़िया से। देखा संगवारी मन, बढ़िया से फदक गे हे टमाटर हमर। अब एमा डाल देबो संगवारी मन अपन स्वाद अनुसार मिर्चा डाले, जरूरी नहीं कि हमन जतके कन डालबो ओतके कन डाले। एमा डाल देबो लहसुन, अदरक, ऊपर धनिया के जो चटनी बनाए हन तेला। ये 2 से 4 मिनट अउ भूनबो। संगवारी मन, एमा डाल देबो थोकन चरवन पानी। हमन देखा चरवन पानी ले आए हन, बढ़िया फदक गे हे टमाटर। अब एमा डाल देबो सब हमर जतका साग रहिस तेला, आलू, बरी, सब ला डाल देबो। झींगा आलू सब ला डाल दे हन। अब 4 से 5 मिनट तक थोड़ा भून लेबो। भूनबो का, एला मिलाबो बढ़िया से, ऐसे मिलात रहिबो एला। देखा संगवारी मन, बढ़िया से हाँ हो गया हे। अब एमा डाल देबो पानी, चरवन पानी ले। तो संगवारी मन, जितना कन जरूरत होही, ओतके कन चरवन पानी ले, जरूरी नहीं है वो पानी डाल सकता। और जितना बरी ह चूर जाए, ओतके कन पानी डाले, ज़्यादा नहीं डालना है। ज़्यादा डाल जाए तो पूरा मुनगा छिदिर बिदिर हो जाही। बस इतना डाल संगवारी मन हमन। और बढ़िया से चूर। देख सकथव संगवारी मन, हमर साग चूर गे हवय। अब चूर गे संगवारी मन, त हो गे कंप्लीट। त वीडियो कैसे लगिस, पसंद आइस कि नहीं, कमेंट करके जरूर बताहा। तो सबके बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन।